सा दुश्मनी करे पंहिंजे मौत खे आवाज़ ॾिनो आहे मौत खे एड़ी कोडर हणदो मा जे सुसी बात हथियंद दुश्मनन के मारण में अखिल सा ॾिसंदे तूं तो हुन कमरू जे भाई जा लाश ने दफन करे चौड़े पांजी जिंदगी में तंग आयो छा ई सिर त लई सके तो पर पुइते कोन हटंदासी अॼु हिते तव्हां खे तव्हां जो मौत थी वठी आयो आहे तू हिके कड़ारो असन जो पानी बंद करने विजाइना धूल मथे में उनन का हिसाब किताब लाए वजाए वठंदासी जानी के हमेशा हमेशा के ला कुआर बनाए हथड़न ते मेहंदी हणी सजी उम्र प्यार भी कंदुस ए सालन जो सिकू भी लाइंदस ठीक है हाने तू ता वने जदे मां तुझे घर पार थी अचा न तो सालन जी सुकल आ छलड़े छलड़े वाल मुंडे रख दे काली शाल हाथ चैने रटा रुमाल तेरियां रीसा कौन करे तेरियां रीसा कौन करे छलड़े छलड़े वाल मुंडे रख दे काली शाल हाथ चैने रटा रुमाल तेरियां रीसा कौन करे तेरियां रीसा कौन करे ओ मुझो अखियों तो जा फेर बैठो गोरा तो जा खैर को सो लग गई नवा खुश रखा दुई अल्लाह मुझो अखियों तो जा फेर बैठो गोरा तो जा खैर को सो लग गई नवा खुश रखा दुई अल्लाह इन्हनि वॾेरनि जो घणो मथो ख़राब थी चुको आहे आवाज हिम्मत मरी वई आहे हिक एकड़ जे बदले में ॿ एकड़ का ज़मीन ॾियो इन में भी बाबा साईं का टका हुंदी पर पक्षी बैर पाण भी आयूं शामिर खान जने भी बलियां ते वनी अकेलो न वन जाए हर को वनी पाण जाने असा जो छा नाता आलाए तेरा आलम देवे ना कोई रैन आलाए तेरा आलम देवे ना कोई रैन सब दी तू रखना है शर्म मेरा भी रख ले परम जाके कांदा माला लादी बड़ा लाटी पाले यूना लाटी पाल होवे रली दाए लाले गदी मोना तेरे मंगते डरते आए गदी मोना तेरे मंगते डरते मल दे तेरे गाजी मौला सदा दीवे रैन बल दे तेरे गाजी मौला सदा दीवे रैन बल दे के तेनू कर दे सलाम नूरी भी तेरे गुलाम चुक के तेनू कर दे सलाम दीन दी तुम्हें बका तेरा बाबा हक दा इमाम
सिर नू झुकाए जिबरील तेरे दर उते सिर नू झुकाए दो जग उते फरमान तेरे चल दे तेरे गाजी मौला सदा दीवे रहन बल दे तेरे गाजी मौला सदा दीवे रहन बल दे सदका वीरां दा कर मुश्किल हल दे तेरे गाजी मौला सदा दीवे रहन बल दे तेरे गाजी मौला सदा दीवे रहन बल दे अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। खैर ताए कमदार आज असांजे गोठ जो रुक कयो अथई किथे आहे तुंहिंजो भाउ वॾो कमरदीन? भाड़े में फौतकी थी वई आहे अधो वॾो ॾहें उज़र ॾियण वियो आहे उनखे चइजांइ त तोखे नादर ख़ान यादि कयो आहे सुभाणे अची बंगले ते अची मिली वञ जीअं ई आयो त मां मोकिले छॾींदोसांस तूं फ़िलहाल हल ठीकु आहे मां हाणे हलां थो रखेड़ दाए इन नादर खान जो केड़ो कम फातो आहे अदे में? नादर ख़ान वरी नई त ट्रिक न कई आहे छा ट्रिक खेॾंदो अगरि का बि ट्रिक कई त असां बि हुनखे मुंहुं ॾियण जहिड़ा आहियूं मां हिते वेहण कोन आयो आहियां मूंखे सिर्फ़ु इहो ॿुधा त कम जो छा थियो अदा साईं कमदार करेलो वयल आहे कमरूअ खे वठण अदा वॾा कमदार करेले खे चङी तरह सम्झायो अथमि जेकॾहिं कमरू न अचे त हुनखे गहले वठी अचिजांइ अदा हिकु दफ़ो सिर्फ़ु कमरू अचण ॾे ॾिस त कीअं थो तुंहिंजो लिखायोसि कमदार करेलो हाज़िर आहे गुतार कमरू कहीं कम सां वयल हुयो हुनजे पुट खे मां न्यापो रखी आयो आहियां जीअं ई कमरू अचे उनखे ॿुधाइजा गुतार नादर ख़ान घुरायो अथई इन्ही कमरू वारे छोरे खे गेले वठी अची हा न गुतार किथे हू शामत किथे मां अबा मूंखे त लताड़े मारे छॾिया कमदार करेला तूं सिर्फ़ु कमदार नाले जो आहीं सॼो ॾींहुं मानियूं ऐं चांहि पीअण जो आहीं बाक़ी तूं में को कम न आहे तूं कंहिं कम जो न आहीं हा बाबा साईं ही कमदार करेलो सिर्फ़ नाले जो करेलो थी दिल त चवंदी आहे हिनखे छिले कपे भाॼी करे छॾियो असांजे बि ठाहियो अदा बाक़ी असां शयुनि खे छा लाइ पालियो अथे दिलजा कर अदा परेशान छो थियो आहे तव्हां वरी छा वेठा आहियो इन्हीअ ज़मीन में मुंहिंजो साहु फाथल आहे इहा कमरू वारी ज़मीन हिकिड़ो एकड़ जेसीं ताईं मूंखे हथ नथो अचे न मां राति जो निंड कंदुसि न वरी ॾींहं जो खैर था अदा छा पिया सोचो सोचां थो त इहो नादर खान आहे न इहो आहे कारो नांग हिर्स हुनजे पेट में आहे उहो हिर्स हुनजो पेट कॾहिं बि भरे नथो सघे ऐं असां वारी ज़मीन इहो हिकिड़ो एकड़ हुनखे आहे अज़लऊं अख में अदा कुझु ग़लती पंहिंजे वॾनि जी पिया आहिनि पुठ भुगड़नि ते सॼी ज़मीन वॾेरनि खे ॾेई छॾियऊं मासात जंहिं वक़्तु तव्हांजे ॾाॾे इहा ज़मीन वॾेरे खे ॾिनी हुई उन वक़्तु रेट बि इहो ई हुयो वॾड़नि जी कहिड़ी ग़लती हाणे अजायो इहे ॻाल्हियूं यादि न कर माज़ी खे यादि करण सां कहिड़ो फ़ाइदो हाणे इहो सोचियो त वॾेरे नादर खान ॾे सभई हलूं या अदा कमरदीन वञे हुन सां मिलण मां पाण वेंदुसि न दादा मां अव्हां सां गॾु ज़रूरु हलंदुसि न त नादर खान वॾो नाटकी माण्हू आहे नाटकी किथे को नाटक करे अव्हां खां ज़मीन न लिखाए वठे मां सभु सम्झां थो मां ॿार न आहियां शामिर खान असांजी ज़मीन ज़मीन आहे को घर जे आॻुर ते पियल रांदी कोन आहे जो मां हुनजे हवाले करे छॾींदुसि न दादा मां मञा थो
मञा थो त तव्हांजी सोच ऐं असांजी सोच में फ़र्क़ु आहे। तव्हां असांखां वॾा आहियो ऐं जेको सोचींदव बहितर सोचींदव, पर मां तव्हां सां गॾु ज़रूरु हलंदुसि। तव्हांखे ईअं अकेलो वञणु कोन ॾींदुसि। अदा शामीर जे हलण सां मज़बूत ॾिसण में ईंदो। त कमादी न हक़ीक़त छा आहे ख़बर त न आहे, पर जमाल सच थो चवे। अव्हांजी ताक़त अव्हांजो नंढो भाउ शामीर आहे, हुनखे साण वठी वञो त बहितर रहंदो। न बिल्कुलु बि न, हुन सां मिलण मां पाण वेंदुसि अकेलो। ठीकु आहे अदा, वधीक जीअं अव्हां बहितर सम्झो। अस्सलाम वालेकुम। अवां मूंखे घुरायो छा? बाक़ी पुट मां तोखे कोड़े ॻाल्हायो छा? बोतार घुरायो साईं। हा कमरदीन, मां तोखे घुरायो आहे। दरअसल कंपनी हलणु चाहिनि था। जेका ज़मीन कंपनी में अचे थी उनमें इहो एकड़ तुंहिंजो बि अचे थो, इन जे करे तोखे घुरायो अथऊं। कमरदीन ॾिस, मां चाहियां थो त इन ॻोठ में फैक्ट्री लॻे, माण्हुनि खे कुझु रोज़गार बि मिलंदो। असां सभिनी जो फ़ाइदो आहे इन में। जेकॾहिं ज़मीन तुंहिंजी वञे थी त इन में ज़मीन मुंहिंजी बि वञे थी। इन में सभिनी ॻोठ वारनि जो फ़ाइदो आहे। पोइ छो न असां इहो फ़ाइदो वठूं? इहा त बोतार तमामु सुठी ॻाल्हि आहे। इन करे त तोखे घुरायो अथऊं। कमरदीन ॾिस, ॻोठ जा असुल वॾेरा तव्हां आहियो, पग तव्हांजे मथां आहे। ये फ़ाइदा नुक़सान सिर्फ़ु तव्हांखे ई सोचणा आहिनि। पर जेकॾहिं इहो मां कमु कयां थो त इहो कमु असां सभिनी जे लाइ बहितर आहे। इन में तव्हां मुंहिंजो साथ ॾियो त बहितर रहंदो। नादिर खान, असां वॾेरे शाही में हुजूं या न हुजूं, पर जेकॾहिं सॼे ॻोठ जी जंहिं कम में भलाई आहे असां बि हुन में मुखालफ़त न कंदासीं। कमरदीन, इहो एकड़ फैक्ट्री जे फ़ाइदे में आहे। जिथे फैक्ट्री ठहंदी उन्ही में ही एकड़ अचे थो। नादिर खान, या तोखे बि ख़बर आहे त मुंहिंजो फ़क़ति हिकु एकड़ आहे, जंहिंमें मां पंहिंजे बचड़नि जी रोज़ी कंदो आहियां। पोइ बि मां ॻोठ वारनि जी भलाई जे लाइ इहो एकड़ ॾियण लाइ तयारु आहियां। पर तुंहिंजे फ़ाइदे जी ॻाल्हि इहा आहे त इन एकड़ जे बदिले मां तोखे 2 एकड़ पंहिंजी ज़मीन ॾींदुसि। 1 एकड़ एवज़ 2 एकड़ ज़मीन ॾियण वारी ॻाल्हि मूंखे सम्झ में न आई। मूंखे कुझु वक़्तु ॾियो, छो त मुंहिंजा भाइर आहिनि, ज़मीन में उहे बि हिसेदार आहिनि। मां हुननि सां सलाह कयां, पोइ तव्हांखे वधि ॾींदासीं। लॻे कोन थो त इहो को सुठो मञींदो। अलाह कंदो त मञी वेंदो। जेकॾहिं नथो मञे त पोइ का टल खेचणी पवंदी। मुंहिंजा जानी, मां तोखां सवाइ ही राति जी ऊंदाई लॻे थी। ही राति जा तारा तड़पाइनि था। ही थधड़ियूं थधड़ियूं हवाऊं मूंखां तुंहिंजो पुछनि थियूं। न असां गुनाह आहियूं, न असां सवाब आहियूं, न ॾींहं जा ख़्वाब आहियूं। असां हिक ॿिए जे साह में समायल आहियूं। तूं बि मुंहिंजी ज़िंदगी आहीं, बंदगी आहीं, मुंहिंजो साह आहीं, मुंहिंजी रग रग में समायल आहीं। हिकु मिंट बि तोखां सवाइ रही नथो सघां। तूं बि मुंहिंजे लाइ पूरी काइनात आहीं। तूं मुंहिंजी दिलि आहीं, तूं मुंहिंजी धड़कन आहीं। तोसां ई मोहबत आहे, तोसां ई प्यार कंदी आहियां मुंहिंजा राणा। राणी, मां तोसां वाइदो थो कयां, ईअं ई तोसां मोहबत कंदो रहंदुसि। भंवर भुलन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था। सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई, सिंधुआ घुमी तो जड़ो
था तुझ गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था तारीफ क्या केड़ी वेगी सिंधुआ घुमी तो जहेड़ो न कोई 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 मुर्क मोहीड़े तुझे तेरा जो कसम सूह निराली तुझी सब खां सनम मुर्क मोहीड़े तुझे तेरा जो कसम सूह निराली तुझी सब खां सनम तुझे हुस्न जत जला खिवड़िन सा मिलन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था तारीफ क्या केड़ी वेगी सिंधुआ घुमी तो जहेड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जहेड़ो न कोई सूह बधाई तो आ सारे शहर जी सोहनी जवानी आहे तो दिल बर जी सूह बधाई तो आ सारे शहर जी सोहनी जवानी आहे तो दिल बर जी तुझा नेड़ खुमार रिया कजल कोहन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था तारीफ क्या केड़ी वेगी सिंधुआ घुमी तो जहेड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जहेड़ो न कोई हाशिम जानी सुनो तू मोर आही चांदे सजो तोखे पंहिंजे सिर जो साईं हाशिम जानी सुनो तू मोर आही चांदे सजो तोखे पंहिंजे सिर जो साईं गाए गीत मिराली आशिक झूमन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था तारीफ क्या केड़ी वेगी सिंधुआ घुमी तो जहेड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जहेड़ो न कोई तू गुलाब जो गुलवा ते भंवर भुलन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था तारीफ क्या केड़ी वेगी सिंधुआ घुमी तो जहेड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जहेड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जहेड़ो न कोई
शामिर छो परेशान वेठो है यार शौकत अल्लाह ख़ैर करे वॾेरे नादर खान अदा खे अलाए छो घुरायो आहे अदा अदा ॾाहो आहे परेशान न थियो उहो वॾेरनि जो मुंहुं ॾियण जहिड़ो आहे ना ख़ैर तो हुयो छो वॾेरे अव्हांखे घुरायो खैरो खैरो वेहण ते ॾियो साथ पटण ॾियो कहिड़ो जवाब ॾिनो मां चयो मां त सिधी ॻाल्हि आहे बाबा मां अकेलो वारस न आहियां मुंहिंजा भाइर हुननि सां मां सलाह कयां जेका सलाह बि तोखे वरत सुठो कयो हाणे जॾहिं बि वञी न वरिती ॾियणु मां तोसां साण ज़रूरु हलंदुसि उतार कमदार कासिम करेलो आहे पर किरियल न आहे मूंखे तो वारी ॻाल्हि सम्झ में कोन आई कमरो खे 1 एकड़ जे बदिले 2 एकड़ जो आसरो छो ॾिनो वरी कहिड़ी ॻाल्हि मुंहिंजी तोखे समझ में हमेशह ई मुंहिंजी ॻाल्हि तोखे समझ में ईंदी न आहे तोखे सिर्फ़ु समझ में इहा ईंदी आहे त खाइणो छा आहे अदा साईं अवां जी मत मरी वई आहे 1 एकड़ जे बदिले में 2 एकड़ ता ज़मीन ॾियो अदा माफ़ कजो असां तव्हांजे इन फ़ैसिले ते राज़ी न आहियूं अदा मूंखे लॻे थो त तव्हां वॾो कमरदीन उर्फ़ कमरू खां ॾिनल आहे तूं सच चए थो कमाल कमरू वारा 5-6 भाइर आहिनि पर 5-6 भाइर पाण बि आहियूं ख़ामोश इहा अजाई बकवास न कयो कमरू त छा पर हिन सॼे ॻोठ जे लाइ मां अकेलो ई काफ़ी आहियां तव्हां सभई सियाणा आहियो बाक़ी बाबा साईं चरियो आहे इन में बि बाबा साईं जी का ट्रिक हूंदी मां सिर्फ़ु एतिरे ताईं ख़ामोश आहियां जेतिरी ताईं कमरू वरनि खे सुठी नथो ॾिए ऐं मां ॻोठ वारनि खे बि कोशिशि कयां थो त उन्हनि खे मुतमिन कयां जे सुभाणे को अहिड़ो ॾींहुं अची वञे ऐं कमरू वारा असांजे वर चढ़नि ऐं असां पंहिंजो ॾाढ ॾेखारियूं इन ॻोठ मां को बि आवाज़ न उथारे कमरू वारनि जे हक़ में अच्छा दादा वॾा इहा ॻाल्हि आहे ॻाल्हि मूंखे हाणे सम्झ में आई इहो त हिन फिल्म जो सिर्फ़ु टेलर आहे अञा पूरी फिल्म जी कहाणी न आहे अदा टेलर ॾिठो थी इन में तोखे समझ न ईंदी जॾहिं पूरी फिल्म जी कहानी ॾिठई न त पोइ तोखे ॻाल्हि सम्झ में ईंदी का बि तकड़ करण जी ज़रूरत न आहे असां एसी ताईं ख़ामोश रहंदासीं जेसी ताईं कमरू असांखे सुठी वरंदी नथो ॾे खैर त आहे शामिर छो परेशान आई परेशान न आहियां शौकत फ़िक्रमंद आहियां फ़िक्रमंद मुंहिंजी मारवी अलाए कहिड़े हाल में हूंदी ख़बर अथई कुझु ॾींहं थिया आहिनि मारवी ऐं मूंखे मारवी जे भाइरनि ॾिसी वरितो हुयो मां तोखे बि कोन ॿुधायो ऐं पंहिंजे भाइनि खे बि कोन ॿुधायो छो त अदा वॾे जी त ख़बर अथई दिलि जो कमज़ोर माण्हू आहे अलाह ख़ैर कंदो हाणे त यार मुंहिंजो नंबर बि बंदि आहे हेलो आहे बि न आहे ऐं हुननि जे ॻोठ बि मां नथो वञी सघां अॼु आयुसि तो वटि पंहिंजे यार शौक़त सां मशवरो कयां अहिड़ी ॻाल्हि हुई त तूं मूंखे छो न ॿुधायो मां सार लई अचां आदि मारवी जी हाणे त मुंहिंजी दिलि ते क़यामत गुज़रे थी क़यामत जेतिरे ताईं मां पंहिंजी मारवी सां न मिलंदुसि ऐं उनखे न ॾिसंदुसि पंहिंजी अखियुनि सां ईअं सम्झ मुंहिंजो बसि साह थो निकिरे खैर आहे परेशान न थी अलाह वॾो आहे तोखे त ख़बर आहे त शौक़त यारनि जो यार आहे हीउ सिर त लही सघे थो पर पिते कोन हटंदुसि अॼु ई हली अदी मारी सां मिली अचूं था फिक्र करण जी का बि ज़रूरत न आहे
छो त मूंखे बि तुंहिंजी यारीअ ते नाज़ आहे। नाज़ ईअं त मुंहिंजा बि 4-5 भाइर आहिनि। भाइनि खे न ॿुधायो, सिधो तो वटि हलियो आयुसि त तूं मुंहिंजी ॻाल्हि बि रखंदे ऐं मूंसां गॾु बि हलंदे। हा साईं, वीह ते वरी बि त ॿाहिरि न, कहिड़ो अंदरि वठी हलंदे? ॿाहिरि हलण वारी ॻाल्हि खे छॾे, तूं चवंदो आहे त हली ॿई उते पकड़िजऊं। ॿाहिरि तूं बीहंदे त हर माण्हू ते ॻोठ जे ते नज़र रखंदे न। ॿई हली अंदरि हलूं त जीअं ॻोठ वारा बिस्मिल्लाह करे लठनि न वठनि। वाह ख़ैर खा आई दोस्त जो साईं। उथी हाणे उथी हलूं। अच्छा ये अपनी जिंदगी का तंग आहे। आशिकनि खे भला मौत जी परवाह हूंदी आहे? तो जहिड़ा जॾहिं महबूब साण हुजनि त दुनिया जी का बि ताक़त आशिकनि खे नथी रोके सघे पंहिंजे महबूब सां मिलण खां। मुंहिंजे भाइरनि जी कावड़ मुंहुं मां कढण आयो आहीं या तूं मूंखे मारण आयो आहीं? मां बि एतिरो बुज़दिल या कायर न आहियां। अगर मूंखे बदिलो वठणो हुजे हा न, मुंहिंजे भाइरनि को सरेआम वठां हा, चरी मां त तोसां मिलण आयो आहियां। अलाए छो तूं ईअं सोचे थी त मां भाइनि जो बदिलो तोखां वठण आयो आहियां? त पोइ ही को अचण जो तरीक़ो आहे? तूं ई ॿुधाए त मां छा कयां? हिन दिलि जे हथां मां मजबूर आहियां। जेसि ताईं तोखे नथो ॾिसां न, तेसि ताईं मुंहिंजी दिलि बेक़रार थी वञे थी। ही घर ॻोठ मूंखे खाइण थो अचे। अलाए त कहिड़ा तावीज़ कया अथई, अलाए को जादू कयो अथई। तोखां सवाइ हिकु मिंट बि नथी सरे। त पोइ मूंखे हितां वठी हल, उते हली सिकू लाहिजा। मां तोखां हिकु मिंट बि परे कोन थींदसि। बाक़ी इहो इन तरीक़े सां तुंहिंजो अचणु सही कोन्हे को। मां तोखे बदनाम करण कोन आयो आहियां, न वरी मां चाहींदुसि त मुंहिंजो जानी बदनाम थिए। तूं छा सम्झे थी? तूं मूंसां मोहबत कई आहे ऐं मां तोसां मोहबत न कई आहे। ख़ुदा तो ॼाणे बेपनाह मोहबत कई आहे, बेपनाह। ऐं उहो ॾींहुं मुंहिंजे लाइ
क़यामत खां घटि न हूंदो जंहिं ॾींहुं मां तुंहिंजे बारे में इहो सोचां त मां तोखे बदनाम कयां। तूं बि मुंहिंजो साह आहीं, ज़िंदगी आहीं, धड़कन आहीं, मुंहिंजी जान जिंद आहीं। तूं मूंसां प्यारु कंदी आहीं न, त मां बि तोसां उन खां वधीक मोहबत कंदी आहियां। पर बसि मां मजबूर हुउसि। तोखे ख़बर आहे जेकॾहिं तोखे कुझु थी पियो न त ज़िंदा मां बि कोन रही सघंदसि, छो जो तूं मुंहिंजो साह आहीं, मुंहिंजी दिलि जी धड़कन आहीं, मुंहिंजो चाह आहीं। मूं तोसां मोहबत कई आहे, पर प्यार करण वारनि खे ईअं बदनाम थोरी कबो आहे जीअं तूं करे रहियो आहे। ठीकु आहे बाबा, मां मञा थो त मुंहिंजी ग़लती आहे। ईअं मूंखे तुंहिंजे घर में अचणु न घुरिजे, पर मां पंहिंजे दिलि जे हथां मजबूर हुउसि। तोखे ॾिठुसि न, हाणे मुंहिंजी दिलि बाग बहार थी वई आहे। त पोइ ठीकु आहे, तूं पंहिंजो ख़्यालु रखजांइ। जे ॿीहर मूंसां मिलण तूं न आई न, त हे भले तुंहिंजा भाइर गॾु तोसां सुता बि पिया हूंदा न, हितां ई खणी वेंदोसां। ठीकु आहे, हलो हल। अलाए छो देरि कई अथई। या अल्लाह, मुंहिंजे यार जी पारत थी ॾिसां थो 5 मिंट, न त मां ई अंदरि वञां थो। जेको थियो ॾिठो वेंदो। यार एतिरी देरि के मां जो अलाह ख़ैर करे, अलाए छा थियो। शौक़त दिलि त न चवे पई त हेॾे अचां, पर छा कयां, वांगा मिलण वारियूं हुयूं। ऐं अलाह पाक खां दुआ घुरी त मौला अॼु राति वॾी राति कर, पंहिंजे पिरीअ सां पूरे 2 हफ़्तनि जूं सिकूं लहियां। पर छा कयूं, तुंहिंजी बि परेशानी हुई। हलूं। अचो अचो कमती, असांखे तव्हांजो इंतज़ारु। हा कमती, कहिड़ो फ़ैसिलो करे आयो आई? नादर खान, ॻोठ वारनि जी भलाई जी ख़ातिर मां ज़मीन खे क़ुर्बान करे छॾींदुसि। उनजी का बि क़ीमत कोन्हे का। बाक़ी तोखे बि ख़बर आहे त असांजे बचड़नि जो गुज़र सफ़र इहो हिकिड़ो एकड़। इन एकड़ जे बदिले तोखे मां 2 एकड़ ढोरे वारी ज़मीन ॾींदुसि। वञी ऐश कर। ढोरे वारी ज़मीन? अच्छा, उहा ज़मीन कलर ऐं सिम वारी, जंहिंमें रुगो पाणी बीठो आहे ऐं पन बीठी आहे। हा हा शामिर खान, तूं बिल्कुलु सही आहीं। इहा ई ढोरे वारी ज़मीन। वाह रे सवाह, इंसाफ़ त तव्हां खां करणु सिखो। भले ज़मीन जे अर्ज़े कलर ऐं सिम वारी ज़मीन। बाक़ी शामिर, 1 एकड़ जे बदिले तव्हांखे 2 एकड़ छो थो ॾियां, इहो त सबबु आहे। रैसा, असांखे तुंहिंजे 1 एकड़ जे बदिले 2 एकड़ ज़मीन न खपे। अगरि असां ॿाहिरि पाण में मुतफ़िक़ थिया आहियूं सिर्फ़ु इन शइ ते त ॻोठ वारनि जी भलाई थिए। बाक़ी असांखे पंहिंजी ज़मीन जे बदिले 1 एकड़ ॾे। जेका तुंहिंजी ॻोठ वारी ज़मीन आहे न 40 एकड़, उन मां असांखे 1 एकड़ ॾे। ऐं असांजी बि भले तूं वञी फैक्ट्री लॻाए, असांजो कोई एतिराज़ु कोन्हे। बाक़ी इहा सिम वारी ऐं ढोरे वारी ज़मीन ते असां कोन सौदो कंदासीं। बसि नादर खान, बसि। असां तुंहिंजी इन टल अटकल ऐं तुंहिंजी सॼी हराम पाई खे सम्झी विया आहियूं। त मतिलबु तूं असां खां इहो एकड़ फुरणु थो चाहीं। बाक़ी फैक्ट्री ऐं ॻोठ वारनि जी लालच ॾेई असांखे तूं सिर्फ़ु दोखो ॾियणु आहे। बाक़ी असां बि एॾा बेवकूफ़ ऐं जाहिल आहियूं जीअं तो ऐं तुंहिंजनि वॾनि असांजे वॾनि खां मुठ भुगड़ियुनि ते ज़मीनूं खसियूं, ईअं असां तुंहिंजी इहा 2 एकड़ ज़मीन ढोरे वारी न वठंदासीं। ॻोठ वारनि ते असांजूं ऐं असांजे वॾनि जूं तमामु घणियूं भलायूं थियल आहिनि। तव्हांखे दोहराइण जी ज़रूरत कोन्हे का।
तू छा चए थो त असांजे वॾनि तव्हांजे वॾनि खां मुठ भुगड़नि में इहा ज़मीन वरिती? पंहिंजी ज़बान ते कंट्रोल कर। जेकॾहिं असांजो ॾाॾो तव्हां खां ज़मीन न वठिया तव्हांजा वॾा रुली वञनि हा। तव्हांजे ॾाॾे जे भाउ खां खून थियो, तव्हांजे ॾाॾे जूं चटियूं असां भरियूं, पोइ मुफ़्त में ज़मीन कोन ॾिनी अथव। तुंहिंजे ॾाॾे ते असांजे वॾनि जा एहसान आहिनि। तव्हांजे वॾनि जे घर खे आट लॻण जो ख़ौफ़ हुयो, तंहिं करे ई ॻोठ ॿधऊं पंहिंजे ई मुफ़ाद ख़ातिर। ख़बर थी न, हर भेरे ईअं ई चवंदा था अचो त ही ॻोठ असांजो आहे ऐं असां सभु ईअं सम्झंदा ॼण मुफ़्त में वेठल आहियूं। ख़बर थी न, वरी बि असांजे भोतारनि जो एहसान ताईं मथऊं। तव्हांजे वॾनि पंहिंजे मुफ़ाद ख़ातिर असांजे वॾनि खां होठ भुगड़नि ते ज़मीन वरिती। होठ भुगड़नि ते इन में बि तव्हांजो मुफ़ाद हुयो। मूंखे त इहो शक आहे त असांजे ॾाॾे ते जेको खून जो इल्ज़ाम हुयो न, उन में बि तव्हांजे वॾनि जा हथ हुया। तव्हांजे वॾनि जा। तुंहिंजे ॾाॾे खून कयो हो, उन्ही खून जे बदिले में जेको ख़र्च थियो हो उन्ही में तुंहिंजे ॾाॾे इहा ज़मीन असांजे वॾनि खे लिखी ॾिनी। अॼु बि असां वटि उहा लिखत मौजूदु आहे। इहा इल्ज़ाम तराशी असांजे मथां न कर। कमरू, पंहिंजे भाउ खे सम्झा, आईंदा जेकॾहिं अहिड़ी इल्ज़ाम तराशी कयई त उन्ही जो अंजाम सुठो न थींदो। हलो दावड़ा। अदा वॾो सही चवंदो, वाकई कमी न आहिनि। मां तव्हांखे चयो हो न त इहो ॿाहिरनि सूधो ई कमीनो आहे, खून मंझंदो। आख़िर उहा ई ॻाल्हि थी। हिकु ॻाल्हि मुंहिंजी हाणे कन खोले ॿुधी छॾियो, खुली इजाज़त आहे तव्हां सभिनी खे। अॼु खां पोइ कमरू जे घर में कखी न छॾियो। मूंखे सिर्फ़ कमरू ऐं उनजे भाइरनि जूं चीखूं ॿुधण में अचनि। घबराइण जी का बि ॻाल्हि न आहे। मुंहिंजा यार शामिर ख़ान छा कंदो असांखे रेस नादर ख़ान, इहो त बुज़दिल आहे, कायर आहे। शौकत, इहो नादर ख़ान वॾी गेम खेॾी वियो आहे। सॼे ॻोठ वारनि खे असांजे ख़िलाफ़ भड़काए। ख़ैर, सच आख़िर सच हूंदो आहे। जॾहिं ॻोठ वारनि खे ख़बर पवंदी त वॾेरे जी सोच ॻोठ वारनि लाइ गंद सां भरियल आहे, पाण ई अची हू असांजा साथी थींदा। जेसीं ताईं सच जी ख़बर पवे ॻोठ वारनि खे, वॾेरो असांजे लाइ कहिड़ा कलूर सिटींदो हूंदो। हले सिटे, असां बि चूड़ियूं न आहिनि पातियूं। शौकत भाउ, तूं बि होशियारु माण्हू आहे, तूं बि सलाह ॾे त छा कयूं। हाँ यार शौकत, तूं सिर्फ़ इहा जांच लहो त वाकई को कंपनी वारो आहे या हिन में बि का नादर ख़ान जी चाल आहे। मूंखे त ईअं थो लॻे त कंपनी वारो को बि कोन्हे, इहा वॾेरे जी का नई ट्रिक हूंदी। मूंखे बि ईअं लॻे थो त को कंपनी वारो कोन्हे, इहो सभु कुझु कूड़ आहे। जेकॾहिं को कंपनी वारो हुजे हा त उहो तव्हां सां सिधो मिले हा न। इन जा मालिक तव्हां आहियो। तव्हां सभु ॿाराणियूं ॻाल्हियूं था करियो। तव्हांखे सम्झ में नथो अचे त छा चवणो आहे। मां नथो सम्झां त नादर ख़ान खे हितां पंहिंजे ॻोठ वारनि खे कढण में को फ़ाइदो थींदो। अॼु बि जेको ॻोठ में मामिलो थिए थो उनखे तव्हां ई हल कंदा आहियो। कॾहिं बि नादर ख़ान वटि ॻोठ वारा न आहिनि विया। उनजो मतिलबु वॾेरो तव्हांखे मञनि था, जेको हथ ठोके वॾेरे खां बर्दाश्त नथो थिए। तुंहिंजो मतिलबु आहे त वॾेरो असुल हिन ॻोठ जे मालिकनि खे तड़े कढण में ख़ुशि आहे। हू पाण खे हितां तड़े ऐं सॼे ॻोठ ते कब्ज़ो करे वेंदो। ख़ैर शौकत, जेको तोखे चयो आहे न, तूं वञी उहो कमु कर, छो त तुंहिंजा वास्ता बि वॾा आहिनि। ख़बर अथई, जॾहिं तूं खिलंदी आहीं न, मूंखे ॾाढी मिठी लॻंदी आहे। ऐं तुंहिंजे ही कननि जा वाला ऐं अखियुनि जो काजल मुंहिंजी दिलि में घर करे वेंदो आहे। जेकॾहिं मां तोखे चवां मूंखे तोखां बि वधीक तोसां मोहबत आहे, हाणे मां हितां कोन वेंदसि जेसीं ताणी मूंखे तूं
चांदीअ जा ऐं सोन जा ज़ेवर न ठाराए ॾींदे न? बाबा ज़ेवर त कुझु बि न आहिनि। अगरि तूं चईं न त मां तुंहिंजे लाइ सोनारो थी वञा, अगरि चईं त मां तुंहिंजे लाइ गदागर थी वञा, अगरि तूं चईं त मां तुंहिंजे लाइ फ़क़ीर थी वञा, ज़ेवर कहिड़ी ॻाल्हि आहे? बसि मूं तोखे चयो न, मूंखे ज़ेवर ठाराए ॾीं थो, ईअं जवाब तो ॾी। ठीकु आहे, तूं परेशान न थी। ज़ेवरनि जी ॻाल्हि आहे न, इंशाअल्लाह जॾहिं बि पंहिंजी ॿी मुलाक़ात थी न त ज़ेवर तोखे मिली वेंदा। दिलि जाए कर, हाणे त ख़ुशि आहीं न? छलड़े वाल मुंडे रख दे काली शाल, हथ चैन रता रुमाल, तेरियां रीसां कौन करे, तेरियां रीसां कौन करे। छलड़े वाल मुंडे रख दे काली शाल, हथ चैन रता रुमाल, तेरियां रीसां कौन करे, तेरियां रीसां कौन करे। वन समन्ने बाणे तेरे दिल दिया अल्लाह जाने, पावे वन समन्ने बाणे, पावे वन समन्ने बाणे तेरे दिल दिया अल्लाह जाने। जदों हसदा दिल खसदा, जदों हसदा दिल खसदा, लुट घिनदा नाज़ाना। छलड़े वाल मुंडे रख दे काली शाल, हथ चैन रता रुमाल, तेरियां रीसां कौन करे, तेरियां रीसां कौन करे। अखी देख के तंग थी गईयां, पहली बार मलंग थी गईयां, अखी देख के तंग थी गईयां, अखी देख के तंग थी गईयां, पहली बार मलंग थी गईयां। तू बोले लब खोले, तू बोले लब खोले, तेरे मुंह चूं गिरदे लाल। छलड़े वाल मुंडे रख दे काली शाल, हथ चैन रता रुमाल, तेरियां रीसां कौन करे, तेरियां रीसां कौन करे। फुल कस्तूरी तेरी थी गई बहु मशहूरी, तू सांवल फुल कस्तूरी, तू सांवल फुल कस्तूरी, तेरी थी गई बहु मशहूरी। छा छाते हर छाते, छा छाते हर छाते, पैदे दे लोक मिसाल। छलड़े वाल मुंडे रख दे काली शाल, हथ चैन रता रुमाल, तेरियां रीसां कौन करे, तेरियां रीसां कौन करे। ते मैं तेरा माली, तेरी कर साचन रखवाली, तू बोल ते मैं तेरा माली, तू बोल ते मैं तेरा
दें काली शाल हथ चैने रता रुमाल तेरियां रीसां कौन करे तेरियां रीसां कौन करे छलड़े छलड़े वाल मुंडे रख दें काली शाल हथ चैने रता रुमाल तेरियां रीसां कौन करे तेरियां रीसां कौन करे। ॾिसो कमरू वारा छोरा मस्त वारे माया ॾिसी छा थो था हल त ॾियूं था कुटको अचो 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 अरे दे तो था वांदो बदो ॾिसो बि था त असांजी ज़मीन में पाणी पियो हले कोई बि या खेचल करण खां मुड़ो नथा ऐसे हाणे 2 कलाक असांजो वारो आहे पाणी जो ओ वञी तव्हां पाणी ॾियो कहिड़ो वारो छाजो वारो ने केता जे नेकड़न जो हिकिड़ो ई मालिक आहे नादर खान याने असां वञी पंहिंजे कमरू खे सलाम ॾे वञी असांजो वारो आहे अवां तो ॿधी पाणी खोले तो अचां तोखे दम आहे त रोके ॾेखार अड़े हेॾे तव्हांजो 1 एकड़ असांजा पूरा 40 एकड़ तू 1 एकड़ वारो असांजो पाणी बंद कने विझाई ना धूड़ मथे में माया कमदार करे लो कवड़ो जहर खाइंदे तो मरी पवंदे छोड़ो पंहिंजी ज़िंदगी में तंग आयो छा मां सलाह ॾियां थो त इहो 1 एकड़ वञी ॾियो असां भतार खे ना हूंदव ना इहे कोतरू खणंदव वञी इहे बोसकी पाए वञी होटल ते चाहे पियो बस करे कमदार शैतान आई तू शैतान सॼो मुल्क त तव्हां विड़ायो आहे अहिड़ी कोदर हणंदो मां जे सुसी बात थी वेंदे कमो थी त रोके ॾेखार मां ॿधा थो अवां थो अरे चवी छा थो हा एॾा मोत भरो निकिरिया ॿाहिरि बसड़े बस न मारियो नहीं मरी वेंदा बस न मारियो अदा छा याद कंदो कमरदीन शामिर जॾहिं हिन भाइनि जो असर ॾिसंदो न याद कंदो वाक़ई अदा जेकॾहिं कमरूअ में गैरत जी ज़री बि हूंदी न त वरी नादर खान सां उचाइण जी कोशिशि न कंदो
ख़ैर त आहे? अदा शामिर तव्हांजे ॿाहिरनि सां वधेरा विढ़ंदा पिया। छा? अच्छा दा अदा ख़ैर त आहे? अदा ही तव्हांजो असर कंहिं कयो आहे? सिर्फ़ु मूंखे माण्हूअ जो नालो ॿुधाए। अदा नादर खान जे ॿाहिरनि असां सां विढ़िया आहिनि। नादर खान हे के नादर खान आहिनि, शामिर खान जा ॿाहिर आहिनि। शामिर खान जा तो ही कुत्तो कम करे पंहिंजे मौत खे आवाज़ ॾिनो आहे। मौत खे हाणे ॾिस तूं मां तुंहिंजो कहिड़ो थो असर कयां। हिननि जे रत जे हिक हिक फुड़े जो तोखां हिसाब वठंदुसि। हेरा दा हेरा ये धक फट छुटी वेंदा। मुड़ुस माण्हू थी जवान जो पुट आहीं तूं जवान जो। उन्हनि खां हिसाब किताब ॻाए वॼाए वठंदासीं। तारा जहिड़ो कुटको ॾियारियो आयांसि जो पहाड़ी न लठनि जो अॼु छठीअ जो खीर यादि अची वञे। अदा साईं हाणे ख़बर पई हूंदी इन कमरू वारे ॿाहिरनि खे त ॾाढो कीअं कबो आहे। इहो कमरो बि सोचींदो हूंदो कहिड़े खोटनि खाधो जो नांगनि जे बेड़नि में अथव था। अदा शामिर असांजे बंगले ते ॾाढियूं किदड़ बबकियूं पियो हाणे त हवा बि निकिरी वई हूंदसि। असांजे पाछे खां बि 10 फुट परे थी लंघंदो। इन्हनि जे दिमाग़ जी अञा बि हवा न निकिती न। इन्हनि सां अहिड़ो त शर कराईंदासीं जो सॼी ज़िंदगी यादि कंदा। शाबाश शाबाश। कमदार ज़िंदगी में अॼु पहिरियों कमु भलो कयो अथई। हिकु ॻाल्हि मुंहिंजी कन खोले ॿुधी छॾियो। कमरू ऐं उन्हनि जे भाइरनि जो एतिरो त रस्तो तंग कयो, एतिरो त उन्हनि खे तंग कयो जो हू मजबूर थी मुझे तॾे ते अची या ज़मीन मूंखे पाण लिखी ॾियनि तॾहिं ईंदो मज़ो। भाइरनि जी रात ॾिसी कमरू वञी कुंड में वेही रहियो हूंदो। न कॾहिं न। छो त दुश्मन केतिरो बि कमज़ोर छो न हुजे पर उन्हीं दुश्मन खे अख में रखणु ज़रूरी आहे। छो त कॾहिं कॾहिं कमज़ोर माण्हू बि इंतकामी कार्रवाई वठण लाइ ताक़तवर थी वेंदा आहिनि। इहो कॾहिं न विसारो त दुश्मन असां सां विड़ी नथो सघे। शौकत किथे गुम लॻो पियो आहीं? असां यारनि खे टाइम ई नथो ॾे। अॼुकल्ह ॾाढो शामिर ते चकर पियो ॾी। यार ज़ाहिद मुआरे यार शामिर जो वॾरनि सां मसइलो हली रहियो आहे। हिन वक़्तु मां हुनजो साथ न ॾींदुसि त ॿियो केरु ॾींदो? हूअं बि यार यारनि जी जागी रहंदा आहिनि। हा यार शौकत तुंहिंजी ॻाल्हि वाक़ई सही आहे। वाक़ई यार यारनि जी जागी हूंदा आहिनि। हा यार शौकत चवी सच थो। ठीकु आहे यार ज़ाहिद मां हिन वक़्तु उना पियो वञा कंहिं ॿिए टाइम कचहरी कंदासीं। ठीकु आहे भले तूं शामिर नो चकर लही अच पोइ कचहरी पिया कंदासीं।
बेटा छा पियो सोची? ख़ैर त आहे न? दा मुंहिंजे अंदर में आह जा मच था बरन, मच। छो त हिन वक़्तु वॾेरा बंगले ते जशन कंदा हूंदा, जशन। मां त ईअं चवंदो आहियां मासा त जेसी ताईं मासा थो अचे तेसी ताईं वॾेरनि खे कुझु को ॾेई अचूं। तूं छा था सोचो मासा त? दिलि त चवे थी हाणे ई हलूं। दादा मासा त सही पियो चवे, हुननि कहिड़ो असां सां घटि कई। पाणी जो वारो बि असांजो, हर शइ असांजी, उहो बि असां सां अची विड़िया। हा दा उन सां हाणे घटि न कंदासीं। सही तो चई मासा त, मुंहिंजी दिलि बि इहो ई चए थी। अदा जे मोटण खां पहिरियां हली उन्हनि खे उते ई उन्हनि जे बगले में गुटको ॾेई अचूं। अदा मोटी आयो त पाण खे ओॾे कॾहिं बि कोन छॾींदो। बहितरी आहे त अदा खां पहिरियां निकिरी हलूं। शामीरा चरियो नथी, तुंहिंजो इहो तकिड़ो ख़्याल क़दम तोखे ई नुक़सान ॾींदो। तुंहिंजो छा मतिलबु आहे? हार मञी वॾेरनि हथां शिकस्त क़बूल कयूं? न शौक़त न। मां इहो नथो चाहियां त तूं शिकस्त क़बूल कर ऐं वॾनि जे चवण जो हरम रख, मात न खाईंदे। ॾिस शौक़त, अॼु मूंखे न रोक, न रोक मूंखे, किथे मां भुलिजी न वञा। तूं को मुंहिंजो दोस्त आहीं। मां तोखे वञणु कोन ॾींदुसि। तोखे कसम आहे मुंहिंजी दोस्ती ऐं यारीअ जो। जिते तां लही वञ। तू चाह मुझो आही, तू साह मुझो आही, तू चाह मुझो आही, तू साह मुझो आही, तू चाह मुझो आही, तू साह मुझो आही। तुझे नाम जो मनोकर तू मुझे सिर जो साईं, मुझे मन जो मिठा मन ठार तू आही। दिल जो दिलबर हिकिड़ो सो दिलदार तू आही, दिल जो दिलबर हिकिड़ो सो दिलदार तू आही, दिल जो दिलबर हिकिड़ो सो दिलदार तू आही। मुझो अखियों तुझा पैर वेठो घुरा तुझा खैर को सो लगई नवा खुश रखंदी अल्लाह। मुझो अखियों तुझा पैर वेठो घुरा तुझा खैर को सो लगई नवा खुश रखंदी अल्लाह। मुझी शामिल दुआ में ओ यार तू आही, दिल जो दिलबर हिकिड़ो सो दिलदार तू आही, दिल जो दिलबर हिकिड़ो सो दिलदार तू आही। ओ ॾिसी तोखे दिल ठरे सुहा सिंगार तू करे, अची वेहूं मुंहिंजे अॻियां दिल भरे तोखे ॾिसां, दिल भरे तोखे ॾिसां। ॾिसी तोखे दिल ठरे सुहा सिंगार तू करे, अची वेहूं मुंहिंजे अॻियां दिल भरे तोखे ॾिसां। मुंहिंजे साह जो सुहिणा सिंगार तू आहीं, दिल जो दिलबर हिकिड़ो सो दिलदार तू आहीं, दिल जो दिलबर हिकिड़ो सो दिलदार तू आहीं। तू चाह मुझो आही, तू साह मुझो आही, तू चाह मुझो आही, तू साह मुझो आही। तुझे नाम जो मनोकर तू मुझे सिर जो साईं, मुझे मन जो मिठा मन ठार तू आही, दिल जो दिलबर हिकिड़ो सो दिलदार तू आही, दिल जो दिलबर हिकिड़ो सो दिलदार तू आही, दिल जो दिलबर हिकिड़ो सो दिलदार तू आही।
पुत्र कहिड़ी ख़्यालनि में घुमाई? यार परेशानी की ॻाल्हि ॿुधायो, राणीअ जो पियो राणीअ जो रिश्तो कंहिं ॿिए हंधि करे रहियो आहे। पोइ तूं पंहिंजे पीउ खे छो नथो मोकिली? यार तोखे त अॻ में ई ख़बर आहे त बाबा मूं ते ॾमरियो वतो आहे। भला तुआरो यार शामिर कहिड़े ॾींहुं कमु ईंदुई, उन खे वठी वञ। वाह रे वाह, बाबा जंहिं ॻाल्हि ते ॾमरियो वतो आहे तूं उहा ई सलाह ॾेई रहियो आहीं। बाबा शामिर असांखे कोन बर्दाश्त कंदो करे। पोइ आख़िर तूं छा कंदे? ईअं हथ ते हथ ॾेई वेही रहंदे? मूं फ़ैसिलो करे छॾियो आहे त राणीअ खे खणी सुबुह खे सिज में कोरट चाढ़ींदुसि, पोइ जेको थियो ॾिठो वेंदो। वाह रे वाह, वाह जो जवाननि वारो कमु सोचियो अथई। पंहिंजे प्यार खे दरबदर रोली ॾे। जॾहिं कंहिं बि सिंध जी न्याणी खे दरबदर रोलणु सुठी ॻाल्हि न आहे। ऐं इहा ख़बर अथई तव्हांजे प्यार खे दुनिया वारा गाराई जो दाग़ लॻाईंदा। ऐं पंहिंजे प्यार खे बदनाम न कर, पंहिंजे प्यार खे प्यार सां हासिल कर। हाँ यार शौकत ज़ाहिद ठीक पियो चवे। हाणे छॾ हिननि ॻाल्हियुनि खे, हल ताली होटल तो चांहि पी अचूं। ठीकु आहे यार, जेकी तव्हांजी मर्ज़ी। यार हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी अथई, काल वॾेरे नादर वारा कमरदीन वारनि सां वञी पाणी जे वारे ते विड़िया अथई। ऐं वॾेरे नादर वारा चवनि था त असां हिन ॻोठ जा वॾेरा आहियूं। हूअं बि कमरू वारे भाइरनि जा पर निकिरी आया आहिनि, हिक ॿिए सां था ज़ोर आज़माई कनि। पाणीअ जे वारे जो त बहानो आहे, असल ॻाल्हि मुहांड पइजी आहे। कमरू वारो भाउ शामिर चवे थो हिन ॻोठ जो चवो मुड़ुसु ई आऊं आहियां। हाणे हू दौरी नाहे रहियो, हरू भरू अटकिया पिया आहिनि। पाण बि सफ़ा सादा आहियूं, पर ई पचर में लॻल आहियूं। वॾेरा वञी पाण ॼाणनि, पंहिंजो कमु ॼाणनि। यार चई सच थो, हर को वञी पाण ॼाणे, असांजो छा। सही ॻाल्हि न, थोरो अंदर जे मच खे थधो कर ऐं पोइ वञ भाइरनि खे वठी बनीअ ते। हा अञा बि चवीं थो त पंहिंजे दिलि में ॿरंदड़ भाउ खे थधो कयां? न अदा न, कॾहिं बि कोन थींदो। हा तूं पंहिंजे भाइरनि ऐं हथियार समेत बनी ते वञजांइ, ईअं न वञजांइ। ठीकु आहे अदा, जेॾी महिल बि मां ज़मीन ते वियुसि त पंहिंजा भाइर ज़रूरु साण करे वेंदुसि, हथियार बि ज़रूरु खणी वेंदुसि। पर जे अगरि मुंहिंजे उहे साम्हूं अची विया या उन्हनि का बि आगराई कई त पोइ बर्दाश्त मूंखां बि हाणे कोन थींदी। हाणे असां एतिरा बि भाड़िया न आहियूं शामिर ख़ान जो असांजे साम्हूं मुसीबत अचे त असां पुठी ॾियूंसि। जेकॾहिं विड़ी पिया साम्हूं अची विया त मुंहुं ॾींदासींसि। शामिर ख़ान जॾहिं बि बनीअ ते वञी अकेलो न वञजांइ। यार तोखे त ख़बर आहे त मुंहिंजो साहु तो में आहे। हा शौकत तोखे न वठी हलंदुसि, कंहिंखे वठी हलंदुसि। तूं बि मुंहिंजो दोस्त न पर सको भाउ आहीं, जीअं मुंहिंजा भाइर आहिनि। हूअं ई बि पाण राति ॾींहुं गॾु हूंदा आहियूं। कॾहिं बि वियुसि तोखे ज़रूरु साण करे हलंदुसि। अगली मार विसरी वई अथव छा जो वरी पंहिंजे ॿारनि खे वठी आया हो? जमाल खान तूं छा सम्झो हुयो त ही शामिर जा भाइर न धड़का आहिनि या हिननि जो को वही वारिस कोन्हे? अॼु मां तुंहिंजो ऐं तुंहिंजे भाइनि जो अहिड़ो तशर कंदुसि 1000 दफ़ा असां सां टक्कर खाइण खां पहिरियां तुंहिंजो भाउ नादर ख़ान सोचींदो। अरे ॾिसो छा था वठोसि। अरे शैतान तू
तूं हिते छा करी थो सॼे फसाद में चढ़ तूं आहीं दिल त चवंदी आहे हिननि सां गॾु तोखे बि मारे छॾियां पर न वञी नादर ख़ान खे मुंहिंजा सलाम ॾे रेड़ जी शुरूआत तूं कई आहे ऐं इनखे अंजाम ताईं मां पहुचाईंदुसि अरे बता दे तव्हां छा सम्झो हुयो मुंहिंजे भाइरनि खे हा खबर ॾे मज़ो आयो ईअं वती तो हर कंहिं पिटाईंदो ग़रीब जा ॿार अचो अदा वञी पंहिंजे भाउ खे सलाम ॾे हाणे त ख़ुशि आई न मुंहिंजा भाउ ख़ुशि आहियूं हाणे अचो ये सब कुछ कमरो जे ॿारनि असां असर कयो असां सां बि विड़ियान ऐं अधे खे बेदर्दीअ सां क़तल करे छॾियो अथऊं एॾो बेदर्दी सां मारियो अथनि ऐं तव्हां मोटी आया आहियो लानत तव्हांजी ज़िंदगी ते अदा साईं मां हुते कोन हुयसि अगर जे मां हुजा तो हुन कमरू जे भाई जा लाश हुन दफन करे वो अचा हाणे भी वक्त परे नहीं ना है गुजरियो वक्त ही लाश ऐसी ताईं दफन न कंदुस जैसी ताईं कमरू जे भाइरनि जा लाश मां पंहिंजी अखियुनि सां न ॾिसां वञो ऐसी ताईं वापस न अचो जैसी ताईं जो बदलो न थी मां हिन लाश खे हिते रखी वेठो आहियां या त तव्हांजा लाश अचनि या त कमरू जे भाइरनि जा लाश हिते खणी अचो पोइ मां पंहिंजे भाउ जो लाश दफन कंदुसि वञो ॾिसो छा था वञो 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 खबर अथई अॼु मां ॾाढी ख़ुशि आहियां त मां नचां ॻायां झुमरी पायां थोरी असांखे बि ख़बर पवे त असांजो जानी
अलाए कहिड़ी ॻाल्हि ते ख़ुशि आहे? दरअसल ॻाल्हि इहा आहे त अम्मा ऐं बाबा खे राज़ी कयो अथनि रिश्ते जे लाइ। हाणे तूं पंहिंजे घर वारनि खे मुंहिंजे अम्मा ऐं बाबा ॾे रिश्ते जे लाइ जल्दी मोकिल। किथे ईअं न थिए त मां कंहिं ॿिए जी पार थी तां हली न वञा त वरी तूं हथ मलींदो रहिजी वेंदे। कोन थींदी तूं ॿिए जी कुआर, कोन थींदी। इल्जा कर। अञा ही तुंहिंजो मजनू आशिक़ ज़िंदा आहे। असांजे हूंदे तूं कंहिं ॿिए जी कुआर कीअं थींदी? ठीकु आहे, ठीकु आहे। अदा वॾे खे मां सुभाणे मुंहिंजे बाबा ॾे मोकिलींदुसि तुंहिंजे मुंहिंजे रिश्ते जे लाइ। ऐं पंहिंजे जानीअ खे हमेशह हमेशह जे लाइ कुआर बणाए हथड़नि ते मेहंदी हणी सॼी उमिरि प्यार बि कंदुसि ऐं सालनि जूं सिकूं बि लाहींदुसि। जोड़ा तो रोज न पा मत दिखे बणी न बनी
गैरत शामिरा करता है वहाँ करता है हाँ छोकर कौन बचा हथियार बिखरिया वीरा उतर नाविंदे अॼु हिते तव्हांखे तव्हांजो मौत ई वठी आयो आहे पंहिंजा पेर झलजो किथे भी तोरो भाउ शामिर कने सिधे सामो आवाज दे पंहिंजे भाउ शामिर खे ताकि तुंहिंजी ज़िंदगी बचाए शामिर क्या याद करे तू भी पया थई पंहिंजा लाश वञी खाए वञे इच्छा थी वही होता हिकुड़ी इच्छा वही से अदा अदा अखी खोल कर लाए मुसा अदा ना अदा ना ना कमर देना अदा मुझे कसम आए तुझे न तुझो तुझे लाश के बाद कोई दफनाई दो पहले अमन नादर खान जो खानदान खत्म कर दो खानदान लाला भा तू भी मुखे छड़े भाई अदा तू अदा कमर दी न संभाल आज हिन जी मगन तू सुकण का पहिरियां तार खान जो खानदान खत्म कर दस ठीक है अदा मैं भाइरन के संभालिया तो वञो दुश्मन के सत्यानाश करे तो ना दा इया क्यों न बुझी जाए दिल न हारी जाए ओसी तो या क्यों खुली रखे जैसी तो यादो वापस अचे दुश्मनन के मारने में अखिर से ॾिसंदे तू अदा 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 अदा
कमरती नादर खान तू नथा समझो हुयो त मुझे गैर मौजूदगी में तू मुझे भाइरन के विड़ी ऐं हिते जशन कंदे अज मां तुझो ऐं तुझे खानदान जो हिकु माण्हू बि ज़िंदा न छॾींदुसि ऐं तोखे दफ़नाइण वारो माण्हू बि हिते न हूंदो। शामिर हिकिड़ी रात जी ॻाल्हि ॿुधायई। हा अॼु हिकिड़ी रात जी ॻाल्हि ॿुधायई जेको न खून थियो उहो बि मुंहिंजे ॾाॾे करायो ऐं उन खून में जेको तुंहिंजे ॾाॾे खे फसायो वियो उहो बि असांजी हिकिड़ी चालाकी हुई। ऐं ॿी बि रात जी ॻाल्हि त इहा ज़मीन अॼु बि तव्हांजे नाले आहे पर तव्हां वटि उनजा कागज़ न आहिनि ईअं न? तूं हाणे बेवस आई तूं बेवस आई तूं कुझु बि नथो करे सघें तूं बेवस आई छा थो करे सघीं? हाँ नादर तूं मूंसां दुश्मनी करे पंहिंजे मौत खे आवाज़ ॾिनो आहे मौत खे। अॼु मां तुंहिंजो पूरो नस्ल ख़तम कंदुसि। तूं चयो हुयो न त मां कमरदीन जो खानदान ख़तम कंदुसि उन्हनि खे दफ़नाइण वारो केरु न हूंदो पर अॼु ॾिस मां तुंहिंजो पूरो ई खानदान ख़तम कंदुसि ऐं तोखे कफन ॾियण वारो बि केरु न हूंदो। जे जान जो पुट आहीं न अॼु ही मैदान छॾे न वञजां। आहत कासिम करे लो पर आज मानन छिले भोरा भोरा करे छजो। मूंखे ख़बर पइजी वई शामिर हाणे छा थींदो तुंहिंजूं त गोलियूं ख़तम थी वियूं हाणे हिन हथियार में जेके भी गोलियूं आहिनि सब तुंहिंजे सीने में हणंदुसि सब तुंहिंजे सीने में हणंदुसि। ॾिस नादर ॾिस
ए तुझे भाइन जा लाश पया थई ॾिस पंहिंजनि खे अरे तू ही न असांजूं ज़मीना खसण वारो अॼु असली हक़दार तुंहिंजे साम्हूं बीठो आहे ज़मीननि जा असली वारिस बि असां आहियूं ऐं हक़ बि असांजो आहे तूं ऐं तुंहिंजे भाइनि खे दफ़न करण वारो बि केरु कोन्हे ॾिठो ई न पंहिंजो अंजाम शौकत अदा जल्दी कयो निकिरी हलूं सुभाणे ॻोठ वारा छा चवंदा त कमरदीन वारनि जे लाशनि ते कोई बि कोन्हे सुभाणे इहे माण्हू चवंदा हिन जो ख़ानदान ख़तमु थी वियो अचो छलड़े छलड़े वाल मुंडे रख दे काली शाल हथ चैन रता रुमाल तेरियां रीसां कौन करे तेरियां रीसां कौन करे छलड़े छलड़े वाल मुंडे रख दे काली शाल हथ चैन रता रुमाल तेरियां रीसां कौन करे तेरियां रीसां कौन करे समन्ने बाणे तेरे दिल दिया अल्लाह जाने पावे मन समन्ने बाणे पावे मन समन्ने बाणे तेरे दिल दिया अल्लाह जाने जदों हसदा है दिल खसदा है जदों हसदा है दिल खसदा है लुट खिनदा है नाज़ाना